6-7 मुंबई लोकमान्य टिळक टर्मिनस बनारस एक्सप्रेस 3 पर आ रही है। Welcome to Central Railway, Najipur Station. May I have your attention, please? 2-5-3-7 गोरखपुर मुंबई लोक कृपया दर्शक 2-5-3-7 एक्सप्रेस आज 1 घंटा 45 मिनट की देरी से आने की संभावना आलेली लोकल 5 वाजून 28 मिनिटांची आसनगावला जाणारी मिनी लोकल आहे। प्लॅटफॉर्म क्रमांक 1 की लोकल 5:28 की आसनगाव जाने वाली मिनी लोकल है। चालू
स्थानांवर थांबले. हे लक्षात छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकाच्या 12 आणि 2 सही है.
Thank you.